का, मतलब सोचे मजबूर कर देथे आदमी मन। पूरा ना, का बोलों, ऐसे लग जाथे एकदम, मतलब सुकून से अगर रहिबे ना, त कोई कोई इंसान ला ना अच्छा नहीं लगे, बीच में उंगली कर देथे। चाउमीन रही, तीन वीडियो बनी। अरे बाप रे, ये क्या हुआ? जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के एक नया वाला ब्लॉग में। तो संगवारी हो, बड़ दिन बाद बोले तो हमन ह आज ऐसे वाला वीडियो बनात हन ना जी, बोले वाला बोले वाला, बोले वाला ही मतलब कि बनाथन, बोल के ही बनाथन, मतलब कि ऐसे मतलब का, ऐसे बैठ के मतलब आप मन से बात करे वाला, चर्चा करे वाला, या कुछ बताए वाला, या आप मन के कमेंट के रिप्लाई करे वाला। अब ठीक, आप मन के कमेंट के रिप्लाई होथे कि हमन ऐसने बैठे वाला वीडियो बनाथन। हाँ, सही बात है। संगवारी हो, बहुत जना ना शिकायत रहिथे कि हमर कमेंट के रिप्लाई नहीं दे करके, तो समय निकाल के रिप्लाई दे के कोशिश करथन संगवारी हो, लेकिन कोई कोई नहीं दे पान ना, ते मन हमन ला, हम ही मन ला कमेंट कर देथे, आप मन ऐसे हो, हमर कमेंट के रिप्लाई नहीं दो, भाव खात हो, ऐसे गिरे तन मोला कैसे लागे। तो आज वही काम करत हन संगवारी हो, आप मन के कमेंट के ना रिप्लाई करे बर आहन। अउ अभी तक के सब वीडियो में अच्छा मया दुलार दे हो, कोई कोई के रिहिस निगेटिव कमेंट, ओला मार गोली हटा दो रास्ता से। अउ जो अच्छा कमेंट करे ना, ते मन ला बहुत बहुत धन्यवाद, इतना तसल्ली दे बर, इतना आगे बढ़ाए बर, इतना सपोर्ट करे बर। अउ संगवारी हो, एक बात आप मन ला बता देथंव, कमेंट मत करहू, मैं एकदम काला दिखत हूँ, ये एकदम गोरी दिखत है यार। हाँ, कहाँ दिखत हूँ? देख पहली। त मोर ऊपर लाइट ज्यादा पड़त है। तो संगवारी, मैं बता देना चाहत हूँ, ये आज पार्लर से आए, मेकअप वेकअप कर, काय काय अब मेकअप बोले तो संगवारी हो, प्रमोशन करके आए हंव, अब ओकरे बाद निगेटिव कमेंट कर दी, ठसन दिखा दे, पैसा इतना है कि जीता नहीं गा, ऐसे नहीं है। संगवारी हो, गे रिहिसे हा, कुछ कुछ करवाए, फेस मेकअप सब ठीक है, चेहरा चमकत है। मैं दिन भर आज काम करे हूँ संगवारी हो, रेती डोहारे हूँ, ईटा डोहारे हूँ, दिन भर धूप में काम करे हूँ। इसको स्किप किया जाएगा। एकर वजह से मैं पूरा काला हो गया हूँ घर के काम कर करके। त एला मत बोलहू कि एकदम करिया बिलवा दिखत हस ऐसे करके। त वो तो हवा जी। अउ जे बोली ते बोली, हमला का करना है। हवन तो हवन, कैसे संगवारी, मतलब अभी कुछ ज्यादा ही टैनिंग वगैरह हो गया एकदम, मतलब धूप में काला टैनिंग वगैरह हो गए संगवारी हो ना। सबसे गंदा बात बता देता हूँ आप मन ला, हमन कहीं भी निकलत हन त मैं स्कार्फ बांध के निकलता हूँ, ये हीरो बनथे, मोर बाल ऐसे मुड़े मत के, अउ मोला ऐसे कोई स्कार्फ मुड़ी में थोड़ी बंधाथे रे। ऐसे नहीं तो ते ही जानबे ना, ते काबर मोला बकासी लगथे करके नहीं बांधे। बकासी लगथे तो पूरा काला तो दूर की बात संगवारी हो, काला एक तरफ हो जाथे तो करा जले, ए मोर बाल ला खींचत काला जले टाइप के दिखथे एकर फेस यहाँ यहाँ से। अब का करी से तो पता नहीं, हो सकथे नजर वजर लगे होही काकर आँखी में। लोग मोर से जलथे, एकर सेती मोर चेहरा जलत जा। ते पानी डाल दे करना था। नहीं गा, मैं हा धूप में भुंजात जात हूँ, तेकर वजह से। तो संगवारी हो, जो केयर नहीं करस, केयर नहीं करस। नहीं करत हूँ, मगर नहीं करस। हाँ, मैं केयर नहीं करत संगवारी हो, मुँह ज्यादा नहीं धोऊँ मैं। जैसे कई झन मन धोत रहथे ना बार बार, बार बार, मैं एक बार नहाऊँ, ततने बार मुँह धोआथे। अब रात कन सुते और रात कन सुते के बेर भी कहाँ धोतो? और संगवारी हो, आप मन ला मैं बता देता हूँ, रात के 1 बजत हे, ए सोए नहीं जल्दी करके इसने होथे। मोर आँखी में नींद आप मन ला दिखत होही, ये बोलथे सोए नहीं करके जबरदस्ती ये मोर से ब्लॉग बनवात संगवारी हो। और अभी वीडियो बनवाइसे एक और ब्लॉग बनवात हे। चल। और ये सबसे पहले बीच बीच कमेंट आथे, फेस कैसे दिख रहा है तुम्हारा, आँख यार, आँख के पूरे डार्क सर्कल दिख रहे हैं, ऐसे वाला तोर लिए बोलत ना, लेकिन ते तो अभी गोरी हो गई, सब मैं काला हूँ। तो संगवारी हो, एकदम दिल से धन्यवाद। ढलाई के लिए बहुत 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 झन बधाई दे हवय। ढलाई हो गया तोर घर के? हाँ, एक ठन तो हो गई। सेकंड वाला? फर्स्ट वाला, हाँ। फर्स्ट होय संगवारी हो, सेकंड के अभी काम चलत हे। आप मन ला एकर नेक्स्ट वाला ब्लॉग में वही ब्लॉग बनाबो, घर के कितना काम हो चुके हे, ओला दिखाबो आप मन ला। और संगवारी हो, बहुत झना हमर घर के लिए बहुत अच्छा अच्छा शब्द बोलिसे, बहुत आशीर्वाद दिसे, मया दुलार दिसे, और बहुत बधाई भी दिस संगवारी हो। और बहुत सारा ना हमर मन के, मतलब, बहुत झन ला ये रहिथे कि डेली ब्लॉग आही, डेली ब्लॉग आही, लेकिन हम बना नहीं पान संगवारी हो। एकदम कुछ कुछ पर्सनल रहिथे, जेला शेयर नहीं करन हमन ह। हर चीज ला शेयर नहीं कर पान। मैं बतात हूँ, जब मैं ह काम करे बर जाथों ना, तो मैं मोबाइल वोबाइल ला पूरा भुला देथों। हाथ गंदा रथे, निकालों नहीं मोबाइल, एकर सेती बनबे नहीं करे ब्लॉग। अब ये अपन काम में इतनी बिजी रथे सिलाई में, तहान भुला जाथे। कुछ कुछ समय जब मिलथे, तब बनाथन। अब बहुत झन अभी कुछ कुछ डाले रहेन, मतलब ये 2-4 दिन पहली, हफ्ता भर पहली, तो हम कुछ रिहिस परेशानी बोल के डाले रहेन संगवारी हो। अब वैसे आप ही मन बोलथो ना, जब तक मुसीबत के सामना नहीं करू, तब तक आगे कैसे बढ़ू। रुकावटें सफलता की सीढ़ियां हैं, बस चढ़ते रहना चाहिए। ऐसे वाला करहूँ मैं, ऐसे वाला मस्त ना। सुन ना, ऐसे कान ला तोपहूँ मैं। का चीज बर? अब ऐसने कमेंट आही त। मस्त ना, ऐसे हमन ला तसल्ली दे और मस्त कहे देख तो मोला, ऐसे चौंक के देख ना। नहीं सुनत हस? चौंक के देख ना मोला। भाई गोती देख चल। देख, जान डरेंव ते काबर करे थे। ले त आप। और संगवारी हो, यसु देवेश देवांगन मोर बहिनी हे तेन ह हर वीडियो में ओकर कमेंट आथे। और बहन तोला ना दिल से ना सॉरी हे, तोर हर वीडियो में ना अच्छा ही अच्छा ही कमेंट रथे, जेला मैं रिप्लाई नहीं करंव ज्यादातर। काबर नहीं रिप्लाई करन? नहीं कर पाऊंगा। नहीं, काबर नहीं करन, वो बता दो। काबर कि हमन देखथन बहुत झन के, मतलब देखथन, लेकिन बहुत झन के कमेंट रथे, एकर वजह से हमन रिप्लाई एकर सेती नहीं करन कि अगर एक झन ला करबो ना, तो बाकी मन ला भी बुरा लगही, है ना, कि हमर मन के नहीं रिप्लाई करे, ऐसे करके। तो संगवारी हो, देखथन हमन आप मन के, जितना भी आप मन कमेंट करथो ना, सबके करथन, देखथन हमन, लेकिन सब ला ना रिप्लाई कर पाना हमन लिए पॉसिबल नहीं हो पावे, काबर कि बहुत सारा कमेंट रथे। बहुत सारा कमेंट आए संगवारी, भर भर के कमेंट आए, अच्छा ही कमेंट आए। और वो वाला ब्लॉग में तो ये भी बोले हैं अच्छा लगथे आप मन के कमेंट ला देखथन त संगवारी हो, है नी? जो समझ सकथे वही समझ सकथे, हर कोई नहीं समझ सके, ऐसे वाला भी कोई कमेंट करे हेवय। और बहुत जना, ये दे मोर बाल। त मोर मुंह का रात तोर बाल। त तोड़ देबे मतलब तोर बाल ला, तोर मोला का पता रहिसे तोर बाल में काय के कैसे खींचत रहे। का कमेंट आत रहिसे? ये बोलत हे, अच्छा करत कोई देख नहीं सके, एकर वजह से जलन के मारे ऐसे करथे, ऐसे वाला भी आए हे। अउ कोई कोई बोलत हे, नाम लो, कोन हरे, कहाँ से? नाम अब कोई अगर गलत कमेंट करही ना, ओकर नाम का संगवारी हो, ओकर नाम भी डालबो, नाम लेबो भी, और ओकर बकायदा ओकर फोटो भी डालबो ओकर प्रोफाइल के, ताकि लोगन मन ला भी दिखना चाहिए कि कौन हरे ये, कहाँ से आते हैं ये लोग जो इतने बुरे बुरे कमेंट करते हैं, ऐसे की बोलबो, है नहीं यार? हाँ, अब बोलत हे, बहुत जन बोलत हे, सब ठीक होगा भैया, दीदी टेंशन मत लो, ऐसे कहात हे, ओकर लिए दिल से शुक्रिया, अतना तसल्ली दे बर। ऐसे करत रहे होगा। अउ संगवारी हो, हमन ना ब्लॉग बनाथन, ब्लॉगिंग करथन ना, तो ये वाला माइक यूज करथन। कोई ब्लॉगर हो या कोई नया नया कोई सीखत हो या नया नया चालू करत हो ब्लॉग बनाना या वीडियो बनाना या कोई कंटेंट वगैरह बनात हो ना, तो ये वाला माइक ले लू संगवारी हो, ग्रेनारो के, बहुत अच्छा है। हमन हा 3-4 साल से यूज करत हन ना। ये छोटे जानकारी दी से बीच में ऐड कर दे। अउ अगर आप मन ला ये सर्च नहीं मिली नहीं ना, तो एकर लिंक मैं है ना कैप्शन में डाल दे हूँ, आप मन ह ले लूहू वहाँ से जाके, ठीक है। मस्त माइक एकदम, ओकर एकदम रेट भी एकदम परफेक्ट है। मोर डिस्क्रिप्शन में एकर लिंक हवे, आप मन जाके ले लूहू, ठीक है। ऐसे? का? अउ खोजत हस कमेंट? लेना जल्दी जल्दी वहा दे, नींद आत संगवारी मन ला। तो बोल ना संगवारी मन से। अबे लाइव थोड़ी चलत हे। हाँ, तब अभी हमन मोला नींद आत। त संगवारी हो, अभी अउ हाँ संगवारी हो, एकर पहली में हाँ, जो बच्चा वाला वीडियो डाले रहे हो ना, ओमा भी आप मन अच्छा मया दुलार दे हो, मोर बहुत तसल्ली दे हो। अउ ओकर बाद भी अतना बेकार बेकार लोग भरे, फिर भी मोला पर्सनल मैसेज करथे ले ना। अब वो का बोलूं, तोर लइका कहाँ है भाई? मोर लइका रही त मैं इसे छुपा के थोड़ी ना रख दूं भाई। का मतलब, सोचे में मजबूर कर देथे आदमी मन। पूरा ना, का बोलूं, ऐसे लग जाथे एकदम, मतलब सुकून से अगर रहिबे ना, त कोई कोई इंसान ला ना अच्छा नहीं लगे, बीच में उंगली कर देथे। सही बात है, हाँ, उंगली करने वाला बहुत है। तो मैं तोला बोलथों ना, जो गलत कमेंट करथे, तहूँ कोचक दे। ते मन ला इग्नोर करे कर। अउ अपन काम करते जाए कर, है ना संगवारी हो? तो संगवारी हो, मतलब ना, एकदम से ये वाला वीडियो नहीं बना पान हमन ह, भूल जाथन घर वाला वीडियो ला। तो आप मन ला मैं हमेशा पूछता हूँ कि कौन से टॉपिक में वीडियो बनाना है, तो आप मन बताओ। बहुत जना कुछ कुछ बोलथे, लेकिन नहीं कर पान ओला, लेकिन ए बार पक्का, पक्का, पक्का बतात हूँ, जरूर वो टॉपिक में वीडियो बनाबो। कौन सा टॉपिक चाहिए? आप मन ना ये वाले वीडियो में ना कमेंट करो, मतलब भर भर के कमेंट करो, मतलब ये आप मन सबसे ज्यादा कमेंट रही वाला बनाओ। आप मन ये मत सोचो कि हमन आप मन के कमेंट ला नहीं देखन, हमन सबके कमेंट ला देखथन, बाकी रिप्लाई नहीं कर सकन। काबर कि इतना झन के रिप्लाई करना मुश्किल है। एकर सेती हमन ना बीच बीच में ना वीडियो डालत रहथन, अउ आप मन के कमेंट के रिप्लाई करत रहथन संगवारी हो। तो ये वाला टॉपिक में, हाँ, ये वाला वीडियो में कमेंट ज्यादा बनाना है, वो कमेंट ज्यादा रही ना, वो टॉपिक में बनाबो। तो कुछ भी रहा, कुछ भी, कुछ तो आप मन कमेंट करो ये वाला वीडियो में भर भर के, है नी? आप मन जानना चाहत हो कि हमर शादी कहाँ कैसे होए? हाँ, तो हमर मन के शादी के, का आप मन हमर शादी के वीडियो भी देखना चाहत हो? धरे हस? डालहूँ ना। डालहूँ ना जी। रखे हों ना मैं। कौन से डालबे? अरे दीदी से ले नहीं रहे हों का? हवे। नहीं डालबे। रहन दे, चेपटा कस दिखत नहीं डालना संगवारी। अब ते कैसे दिखत हस? मैं तोर ले अच्छा दिखत। देखबे, देखबे, देखबे। देखबे, देख तोर ले अच्छा। मैं शादी के वीडियो डालहूँ तो आप मन देखहू, है ना? अउ का चीज? हाँ। अउ का चीज बोला करूँ मैं? हाँ। और स्टोरेज फुल। तो चलो संगवारी हो, तब अब करथन ये वीडियो ला यहीं खतम, मिलथन एक नया ब्लॉग में, जब तक के लिए जय जोहार। कमेंट, कमेंट जरूर रही संगवारी, कमेंट रही, कमेंट रही त वीडियो बनही। अरे बाप रे, ये क्या हुआ? चलो। ओ एक ठो वीडियो ना, लइका अपन मम्मी अपन पापा गोली मार के खुद अपन आप ला ऐसे पेट में गोली मार के गिर जाथे। हाँ। तो चलो संगवारी हो, मिलथन नया ब्लॉग में, जब तक के लिए बाय बाय। जय जोहार। जय जोहार। Good night. तोर लिए गुड नाइट होथे संगवारी मन, रात के सबो झन थोड़ी देखत, कोई सुबह देखत हे, कोई दोपहर में देखत हे। त good morning. Good night, good morning, शुभ रात्रि। और good afternoon. Good afternoon, good evening. और का बोलथे? राम राम। राम राम।